छत्तीसगढ़ राज्य निर्माण के स्वप्न दृष्टा, हसदेव बांगो बांध परियोजना के पैरोकार जननायक स्वर्गीय बिसाहू दास महंत के 43वीं पुण्यतिथि के अवसर म जांजगीर म श्रद्धांजलि अर्पित करे गईस, जेमा छत्तीसगढ़ विधानसभा के अध्यक्ष चरणदास महंत, जिला के प्रभारी मंत्री जयसिंह अग्रवाल अउ भारी संख्या म कांग्रेस कार्यकर्ता मन उपस्थित होए रहिस। सब्बो स्वर्गीय बिसाहू दास महंत ल श्रद्धांजलि अर्पित करिन। लेकिन सबले चौंकाए वाला बात ये रहिस के कार्यक्रम म जिला प्रशासन अउ कांग्रेस कार्यकर्ता मन के द्वारा सामाजिक दूरी ल नजरअंदाज कर कोरोना गाइडलाइन के जम के धज्जी उड़ाइन। जबकि कुछ दिन पहिली ही जिला प्रशासन द्वारा आदेश जारी करे गए रहिस के जिला म कोरोना गाइडलाइंस के पालन पूरा कठोरता के साथ करे जाही। उहें, सत्ता म बइठे कांग्रेस पार्टी के कार्यकर्ता मन के द्वारा अपने शासन के बनाए नियम ल नजरअंदाज कर बिना कोनो सोशल डिस्टेंस अपनाए कार्यक्रम के आयोजन करे गए रहिस। बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।